जय जोहार। छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ी संग, छत्तीसगढ़ी अस्मिता संग, भाषा संग, संस्कृति संग, चिन्हारी संग बेरा-बेरा म जेन हे खिलवाड़ करे के खबर आवत रहिथे। अइसने हे एक ठिन खबर अभी आए हे, जेकर बाद भारी जेन हे विरोध शुरू हो गे हे, आक्रोश जेन हे छत्तीसगढ़िया समाज म जेन हे फैलत जात हे। ये मामला हे हमार चिन्हारी, हमार पहचान, रायपुर के पचपेड़ी नाका ले जुड़े। रायपुर के पचपेड़ी नाका के नाव बदले से जुड़े हुए एक ठिन विज्ञापन नगर निगम कोति ले जारी करे गए हे, जेमा ये बताए गए हे कि पचपेड़ी नाका के नाव जेन हे बदले जाही, एखर बर आवेदन आए हे। तो ये आवेदन म आप मन के का कहना हे? अगर कोनो आपत्ति हे तो आप आपत्ति दर्ज करवा सकत हव। जैसे ये खबर आइस, पूरा छत्तीसगढ़िया समाज एकजुट हो गए, सब एक सुर म कहिन कि पचपेड़ी नाका के नाव ल काबर बदले जाना चाहिए, एकर जरूरत ही काबर पड़त हे। और फिर बदलना है तो फिर छत्तीसगढ़िया पुरखा मन के नाम म होना चाहिए, नहीं तो फिर जरूरत ही नहीं है। जेन सालों साल ले हवय, वो नाव ल वइसने ही रहन देना चाहिए। बात तो सिरतोन हे। वैसे छत्तीसगढ़ म अइसने अड़बड़ अकन जगह हे, जेकर चिन्हारी छत्तीसगढ़िया पुरखा मन के नाव ले होना चाही, लेकिन जेकर सरकार, जेकर सत्ता, ओमन चाहे कुछु भी कर लें, अइसे होवत रहिथे। फेर ये नहीं होना चाहिए। वैसे भी अब छत्तीसगढ़िया मनखे मन सुते नहीं हे, जागे लग गे हे। अब बतावत हे, अगर अइसन कुछु होही तो फिर तगड़ा विरोध होही, झगड़ा होही तो तगड़ा होही। यही बात ला जेन हे छत्तीसगढ़िया बिरादरी के लोगन मन ह कइसे पूछत हे, का कहत हे, सुनव। कोन हे तुम्हर आका, कोन हे तुम्हर आका, पूछत हे पचपेड़ी नाका। का तुम नाव बदल देहो, का तुम नाव बदल देहो, पुरखौती ला कुचल देहो? अइसन तुंहर भाव हे त सुन लव, मति ला बरोबर धुन लव, काबर कि तुंहर मनसा ला पूरा होवन नइ दन, चिन्हारी ला अपन खोवन नइ दन। झगड़ा उठाहू त झगड़ा होही, सोच लव, सोच लव, फेर बनेच तगड़ा होही। माटी भुइयां संग झन करव खिलवाड़, माटी भुइयां संग झन करव खिलवाड़, नइ तो पचपेड़ी नाका के बहाना हो जही आर पार। जय जोहार।